that we see on television many women being tortured in Afghanistan. Why do Muslim men torture or degrade women in Islam? The Taliban beating the women, they aren't Talibans. So I asked them, how do you know? What we realize, this is the gimmick of the media. Media and Islam, war of peace. How the media goes out of the way to malign Islam. बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अस्सलामु अलैकुम नाज़रीन, दीन दुनिया चैनल में आपको खुशामदीद कहते हैं। इस्लाम ने औरत को आला मकाम दिया है। इस्लाम की नज़र में इंसानी लिहाज से मर्द और औरत दोनों बराबर हैं, लिहाजा मर्द के लिए उसकी मर्दानगी काबिल फख्र नहीं है और न औरत के लिए उसकी निस्वानियत बाइसे शर्म है। हर फर्द की जिंदगी में औरत किसी न किसी सूरत में एक मुअस्सर किरदार अदा करती है। एक मुतवाज़िन और तरक्की याफ्ता मुआशरे की बुनियाद रखने में औरत की बहुत बड़ी अहमियत है। कुरान मजीद और सुन्नत रसूल में औरत के मकाम के बारे में कई एक आयात मौजूद हैं। औरत ख्वाह माँ, बहन, बीवी या बेटी हो, इस्लाम ने उनमें से हर एक के हुकूक व फराइज को तफसील के साथ बयान किया है और इस चीज से कोई गैर मुस्लिम भी इनकार नहीं कर सकता कि इस्लाम से पहले औरतों की जिंदगी कैसी बदतर थी और इस्लाम के आने के बाद उनको कैसा एहतराम मिला। अभी हाल ही की बात है कि सन 1800 से 1900 के दरमियान औरत के हुकूक ही नहीं थे। औरतों के हुकूक का ढिंडोरा पीटने वाला मगरबी मीडिया ये नहीं बताता कि उन्हीं के मुल्कों में खवातीन को निशाना बनाया जाता था और आजकल भी यही सूरत हाल है कि औरत को महज एक नुमाइशी चीज बनाकर रख दिया गया। ये हकीकत है कि इस्लाम में औरत के लिए चंद ममनुआत हैं, ऐसे काम हैं जो वो नहीं कर सकती और ये उसकी अपनी ही भलाई के लिए होते हैं। जैसे कि कब्रिस्तान में खवातीन का दाखिला ममनू है, बगैर पर्दा आने जाने की ममानियत है, मगर मगरबी मीडिया इन्हीं को बढ़ा चढ़ा कर पेश करता है और इस्लाम मुखालिफ प्रोपेगेंडा करता है। नाज़रीन, इसी से मिलता जुलता सवाल डॉक्टर जाकिर नाइक से दो खवातीन ने किया था। एक ने पूछा कि मुसलमान खवातीन को कब्रिस्तान में जाने की क्यों इजाजत नहीं है और अगर कब्रिस्तान में खवातीन को जाने की इजाजत नहीं है तो क्या दरगाह पर जाने की इजाजत है? I'm asking this question on behalf of my friend who is a Hindu. His name is Sachin and is an actor by profession. He would like to know why Muslim women are not allowed in the Qabristan or graveyard, and if it is the grave that women are not allowed to visit, then does that include the dargah? डॉक्टर जाकिर नाइक ने सवाल के जवाब में कहा कि इस हवाले से बहुत सी अहादीस मौजूद हैं। एक हदीस में खवातीन को कब्रिस्तान में जाने से वाज़ेह तौर पर मना किया गया और इसकी वजूहात काफी हैं, क्योंकि ये जज्बाती भी हो सकता है। खवातीन आमतौर पर बहुत जज्बाती होती हैं और वो किसी की मौत पर अपने होश भी खो सकती हैं और काफी मौके पर जहाँ पर हजरत मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने फरमाया कि बाज खवातीन को रोका गया है उनके अमाल की वजह से। मुसलमान स्कॉलर्स कहते हैं कि बाज मौके पर आप सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने चंद खवातीन को कब्रिस्तान में जाने की इजाजत भी दी है। जहाँ तक कब्र पर हाजिरी की बात का ताल्लुक है तो आप सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने फरमाया कि अगर तुम कब्र पर हाजिरी देते हो तो इससे तुम्हें आखिरत की याद दहानी होनी चाहिए। आपको याद आना चाहिए कि आपने भी एक दिन कब्र में चले जाना है। दरगाह का भी यही उसूल है। आपको अगर दरगाह पर हाजिरी देनी है तो आपको उस शख्स के जरिए से मांगना चाहिए, न कि उस शख्स से, क्योंकि देने वाली जात अल्लाह ताला की है और अगर किसी इंसान से मांगे तो ये शिर्क हो सकता है। In which the Prophet said that these women are not allowed because of the deeds. As far as the question is concerned that about the grave, the beloved Prophet Muhammad sallallahu alaihi wasallam said that a person should visit the grave, it will remind you of your akhirah. That means it reminds you that finally you have to die. But when you go to the grave, you should pray for the person, not to the person or through the person. Hope that answers the question. एक और खातून ने डॉक्टर साहब से सवाल किया कि हम अक्सर टीवी पर देखते हैं कि अफगानिस्तान में खवातीन पर बहुत जुल्म होता है, उनको तशद्दुद का निशाना बनाया जाता है। क्यों मुसलमान मर्द औरतों को मारते और उनकी बेइज्जती करते हैं? This is a question from a non-Muslim audience. Her question states that we see on television many women being tortured in Afghanistan. Why do Muslim men torture or degrade women in Islam? डॉक्टर जाकिर नाइक ने इस सवाल के जवाब में कहा कि इस सवाल का जवाब मैं पहले भी कई बार दे चुका हूँ, आपके लिए एक बार फिर बता देता हूँ। मैं एक मर्तबा सफर के दौरान मलेशिया के एक मुसलमान जोड़े से मिला। वो दोनों डॉक्टर थे। उन्होंने बताया कि हमने 1 माह से ज्यादा अरसा अफगानिस्तान में गुजारा और उन्होंने बताया कि हमें जो टीवी पर दिखाया जाता है वो गलत है। तालिबान को खवातीन पर तशद्दुद करते दिखाया जाता है, वो हकीकत में तालिबान नहीं है। मैंने पूछा कि आपको कैसे पता?
انہوں نے کہا کہ ہم نے کافی عرصہ افغانستان میں گزارا ہے, ہمیں معلوم ہے کہ طالبان اپنی پگڑی کو کیسے پہنتے ہیں. ڈاکٹر ذاکر نائک نے کہا کہ یہ ایسے ہی ہے جیسے ہم عرب ممالک میں دیکھتے ہیں. ہمارے لیے تمام عرب لوگ ایک جیسے نظر آتے ہیں. انہوں نے لمبے چوگے پہنے ہوتے ہیں اور سر پر ایک مخصوص ٹوپی نظر آتی ہے, مگر عرب لوگ ایک دوسرے کو دیکھ کر ہی پہچان جاتے ہیں کہ یہ کس ملک سے ہے, کیونکہ سعودی عرب کے لوگ اپنی ٹوپی کو اور طریقے سے پہنتے ہیں, کویتی اور طریقے سے پہنتے ہیں. اگر آپ قطر کے لوگوں کو دیکھیں تو ان کے ٹوپی پہننے کا انداز اور ہوتا ہے. تو ایسے ہی طالبان کی پگڑی باندھنے کا انداز بالکل جدا ہے. ملائیشین ڈاکٹر جوڑے نے بتایا کہ خواتین پر ہاتھ اٹھاتے ہوئے ٹی وی پر جن کو دکھایا گیا اور جنہوں نے یہ پرتشدد مناظر عکس بند کیے, ان کو طالبان کا پتہ ہی نہیں. یہ ایسے ہی تھا جیسے کہ ہالی ووڈ کی کسی فلم کی شوٹنگ ہو رہی تھی. The Taliban beating the women, they aren't Talibans. So I asked them, how do you know? They told me that we have been in Afghanistan, we have spent more than a month. We know how the Taliban tie the turban. You know, when we see an Arab, we feel all Arabs the same. Emirati, Saudi, Kuwaiti, but they themselves know that a Saudi ties the khatra in a different way. An Emirati ties in a different style. If you go to a Kuwaiti, different style. So similarly, the Taliban, they have a particular style of tying the turban. So what she told and what he told the couple, that what they shot, even that they didn't do properly. ڈاکٹر ذاکر نائک نے کہا کہ ٹی وی پر جو مناظر دکھائے جاتے ہیں وہ کسی فلم کی شوٹنگ ہی محسوس ہوتی ہے. جیسا کہ ایک ہالی ووڈ کی فلم آئی تھی جس کا نام 10 کمانڈمنٹ تھا. اس میں حضرت موسیٰ کو دریا کے 2 ٹکڑے کرتے دکھایا گیا. اس میں بھی انہوں نے تکنیکی غلطیاں کی تھی جن پر بہت تنقید کی گئی. اور ایسے ہی افغانستان کی بات ہے کہ وہاں بھی جو پرتشدد مناظر طالبان کے حوالے سے دکھائے گئے ان میں طالبان تھے ہی نہیں. تو قرآن پاک اسی لیے کہتا ہے کہ جب بھی کوئی بات پتہ چلے اس کو آگے پھیلانے سے پہلے اس کی تصدیق کر لیا کرو. یہ سارا میڈیا کا پھیلایا ہوا پروپیگنڈا ہے. 2008 میں مجھے یاد ہے کہ میں نے ایک لیکچر دیا تھا جس کا موضوع تھا کہ اسلام امن یا جنگ میڈیا کی نظر میں, اور اس میں نے بتایا تھا کہ کیسے میڈیا اسلام کو بدنام کرنے کے لیے ہر حد تک جانے کو تیار ہے. میں نہیں کہہ رہا کہ تمام مسلمان بہت ہی نیک اور پرہیزگار ہیں, ہر جگہ کالی بھیڑیں ہوتی ہیں, ایسے ہی اسلام میں بھی کالی بھیڑیں ہیں, مگر میڈیا صرف انہی کالی بھیڑوں کو اٹھاتا ہے اور ان کو اسلام کا چہرہ بنا کر پیش کرتا ہے, اور بہت مرتبہ یا ایسی چیزیں دکھاتا ہے جن کا اسلام میں وجود ہی نہیں ہوتا. تو اپنے دوست سے کہیں کہ وہ میرا 2008 والا لیکچر دیکھے, اس کو واضح ہو جائے گا کہ اسلام میں خواتین کے حقوق ہیں اور ان کا احترام بھی کیا جاتا ہے. ناظرین, ڈاکٹر ذاکر نائک نے کہا کہ ہمیں چاہیے کہ ہم مغربی میڈیا کے پروپیگنڈے کا جواب بھی انہی کی زبان میں دیا کریں. اس کا مطلب یہ نہیں کہ ہم ان کو برا بھلا کہنا شروع کر دیں, اخلاقی طور پر صحیح نہیں اور اس کی ممانعت ہے. میرے کہنے کا مطلب اصل میں یہ ہے کہ ان کو انہی کے بنائے انٹرنیٹ سے ہم شکست دے سکتے ہیں. جو مغربی میڈیا دن رات یہ پروپیگنڈا کرتا ہے کہ مسلمان عورتوں کو حقوق نہیں دیتے, ہم ان کو اپنی زندگی کی کہانیاں بتا سکتے ہیں کہ کیسے ہم اپنی خواتین کی حفاظت کرتے ہیں, کیسے ان کو زندگی کا ہر سکھ دیتے ہیں, اور ان کے لیے ان کو گھر سے باہر قدم نکالنے کی بھی ضرورت نہیں, ان کو ہر چیز گھر کی دہلیز پر ہی مل جاتی ہے, مگر پھر بھی ان کے گھر سے باہر جانے پر پابندی نہیں. ہم بتا سکتے ہیں کہ ہماری خواتین کاروبار کے میدان میں بہت آگے جا چکی ہیں اور پورے گھر کو سنبھالتی ہیں. ہم ان کو اگر اسلام کا اصل چہرہ دکھائیں گے تو ہی لوگ مسلمانوں کے بارے میں پروپیگنڈے سے بچ پائیں گے. ناظرین, آج کی ویڈیو کے بارے میں آپ کی رائے کیا ہے؟ کمنٹ سیکشن میں ضرور آگاہ کیجیے گا. اپنا خیال رکھیے. اللہ حافظ.